वर्षों से जो कई दशक से जो चलत आत हवय, आज भी निरंतर जारी है। एकर पहले भी जो व्यक्ति है, जो मारपीट करिस, बंसी, अशोक और जेमा आरोपी बनाए हवय अमरजीत सिंह, अभिषेक सिंह और 10 से 15 व्यक्ति मन, जोन मन भाई गिरधारी लाल नामदेव, जो हमर संगठन के सक्रिय सेनानी है, तेला रात के अपन ड्यूटी निभात रहिस हे, कर्तव्य करत रहिस हे अपन, और राष्ट्र के जो राजस्व है और राज्य के जो ऊर्जा है, ओमा योगदान निभात रहिस हवय, तेला उतार के मारे हवय। का आप मन ला संज्ञान में है इस चीज के? संज्ञान में है, ओकर ऊपर एफआईआर भी होए हवय। आज हमर नामदेव भाई न्यू कोरबा हॉस्पिटल में आईसीयू में है, मतलब अपन जीवन से संघर्ष करत हवय। अब ओला 15-20 आदमी मन घेर के मारे हे, हथियार से लैस होके मारे हवय, अउ अतका मारे हे कि वो आदमी वो बेहोश हो गे रिहिस हवय और बेहोश, हाँ, मर गे करके ओला छोड़ के भाग गे। ये स्थिति। और वो जो बंसी है, वो हा साल 2021 में एक लोडर ऑपरेटर ला मारे रिहिस हवय, सेम वही चीज बर कि ते हा हमर जो मनचाहा साइड है, ओमा कोयला डंप करो। खदान के कोयला जो है, वो एसईसीएल के अधीन रहिथे और एसईसीएल के प्रमाइसेस में केवल एसईसीएल के क्षेत्राधिकार हवय और वो क्षेत्र में बाहरी दलाल मन घुस के जो गुंडागर्दी करत हे, ओला हम बर्दाश्त नहीं करन। आज का ओकर बाप के का, वो दलाल मन के कोयला हा? नो है, वो छत्तीसगढ़िया मन के। और हमर ये जो कोयला खदान है, ओमा हमर छत्तीसगढ़िया जो बेरोजगार भाई मन है, अपन रोजगार के लिए नौकरी करत हवय, तो ओला गुंडागर्दी करत हवय। आज दलाल मन अच्छा कोयला ला ऊंचा दाम में बेचत हवय, और ओकर वजह से हमर छत्तीसगढ़िया मन ला मारत हवय। तो ये बर्दाश्त नहीं करन, एफआईआर होए हे, एफआईआर में तत्काल गिरफ्तार होना चाहिए, ये हमर मांग हवय। और जो भी 15 से 20 अन्य जो आरोपी रहिस हवय, जेमा नाम सोनू भाई बता दे हवय, ओकर भी गिरफ्तारी होना चाहिए। ओकर प्रत्यक्षदर्शी से जेमन देखे हे, हाँ। जब लड़का ला मारत रहिस हे, वहाँ के फुटेज भी, सीसीटीवी फुटेज भी है, और जो प्रत्यक्षदर्शी जो मारत रहिस हे, वो सब वही इर्द गिर्द सब दलाल है। तेमन के हमन जो गवाही बनही, जेला भी रखे साक्ष्य, वो आप मन नाम बता दही, बिल्कुल मन के हम आप आवेदन देथन। फोटोकॉपी करात हवय और लगातार जो दशकों से चलत आत हे गुंडागर्दी वो क्षेत्र में, वो क्षेत्र ला नहीं होना। देखा, पहली पूरा प्रदेश शांत प्रदेश हवय। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया के जो मुख्यमंत्री बने, हमन ला ये उम्मीद रहिस हवय कि छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के रक्षा होही, लेकिन इस टाइप से जो गुंडागर्दी होत हे खदान क्षेत्र में, ओला हम बर्दाश्त नहीं कर सकते। देखा, पहले का आदमी मन, भूस्थापित मन अपन जमीन देथे, का चीज बर? नौकरी करथे, अब नौकरी करे जाथे तो ओला लात परत हे, अब वो कहाँ जाए? मतलब इस टाइप से हावी है। और जितना बार भी जब घटना घटे है, तहसीलदार साहब, जितना बार भी घटना घटे है, पर प्रांतीय आदमी मन छत्तीसगढ़िया ला मारत हे, लोकल आदमी, मूल निवासी मन ला ही मारत हे। जितना भी ओकर ऊपर एफआईआर है, वो एफआईआर में देखो कि वो आखिर ओकर लड़ाई झगड़ा काकर से हुई। जितना भी एफआईआर हो, पिछले भी होए, मूल निवासी मन ला ही मारत हे। टारगेट किए जाते हैं वहाँ के मूल निवासी, भूस्थापित मन ला टारगेट किए जाते हैं। छत्तीसगढ़ प्रदेश में निरंतर, हाँ, विगत नहीं कार्रवाई नहीं होए। अब देखा, हमर जल जंगल जमीन चल देत हवय, अब हमर रोजगार करत हन तो हमर मार पड़त हवय, तो जाबो तो जाबो कहाँ? जल जंगल जमीन चल दिस और साथ में हमन काम करत हन तो मार खात हवन, तो कब तक मार खाबो? तहसीलदार साहब, न्याय का गुहार, न्याय का गुहार लेके आए हैं। इस प्रकार के दादागिरी बर्दाश्त नहीं किया जाए। जैसे हमन ला एफआईआर बाद में होथे, गिरफ्तारी हमर पहली होथे, ओसने एकर ऊपर एफआईआर हो गया, ओला पहली तत्काल गिरफ्तार करे। अगर ओला गिरफ्तार नहीं करी तो छत्तीसगढ़िया समाज और छत्तीसगढ़िया क्रांति सेना स्वयं जाके न्याय लिही। ओकर जो भी दुर्घटना घटी, जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।